इते अवांखे अहम ख़बर ॾियूं पिया गौसपुर मां, जिते ॻोठ शेरगढ़ वटां ॼातल हथियारबंदनि हथां कश्मोर वासी अगवा थी वियो आहे। हथियारबंद मुश्ताक ऐं अली मुराद मोहमदाणीअ खे अगवा करे विया। वारसनि जो मुग़वियुनि जी बाज़ियाबी लाइ एहतिजाजी मुज़ाहिरो ऐं धरणो। अहम ख़बर खां वाक़िया आगाह करे रहिया आहियूं गौसपुर मां, जिते ॻोठ शेरगढ़ वटां ॼातल हथियारबंदनि हथां कश्मोर वासी अगवा थी वियो आहे। हथियारबंद मुश्ताक ऐं अली मुराद मोहमदाणी खे अगवा करे विया। वारसनि जो मुग़वियुनि जी बाज़ियाबी लाइ एहतिजाजी मुज़ाहिरो ऐं धरणो। अहम ख़बर आहे अवांखे आगाह करे रहिया आहियूं गौसपुर मां, जिते ॻोठ शेरगढ़ वटां ॼातल हथियारबंदनि हथां कश्मोर वासी अगवा थी विया आहिनि। इन हवाले सां तफ़सील मालूम कंदासीं गौसपुर मां आवाज़ न्यूज़ जे रिपोर्टर बरकत भयो खां। जी बरकत, कहिड़ा तफ़सील आहिनि इन हवाले सां आगाह कजो। जी बिल्कुल, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त गौसपुर भरिसां मेन इंडस हाईवे ते ॻोठ शेरगढ़ भरिसां शाह हुसैन लाड़ो वारे इलाइक़े में 10 खां वधीक अणॼातल हथियारबंदनि राति देर सां ईंदड़ वेंदड़ मुसाफ़िर गाॾियुनि ते सिधी फायरिंग करे गाॾियुनि जी रस्ता रोक करण बाद ॾोयारियुनि। कश्मोर खां शिकारपुर वेंदड़ हिकु ट्रक ते हमिलो करे ट्रक में सवार 2 ॼणनि कश्मोर वासी ॻोठ हाजी खमीसो मज़ारी जा रहवासी मुश्ताक ऐं अली मुराद मामदानी खे लाहे मुबैना तौरु अगवा करे कचे तरफ़ फरार थी विया आहिनि। अहिड़े वाक़े जी इतलाबाद करमपुर ऐं नापरकोट समेत मुख़्तलिफ़ थाणनि जी पुलिस नफ़री ऐं बख़्तरबंद गाॾियूं वाक़े वारे हंधि पहुची इलाइक़े खे घेरे हेठि आणे ॾोयारियुनि ख़िलाफ़ सर्च ऑपरेशन शुरू करे छॾियो आहे। ज़रियनि मूजिबि ॾोयारी ऊंदाही जो फ़ाइदो वठी पुलिस जो घेरो टोड़े फरार थियण में कामयाब थी विया आहिनि। ॿिए पासे मुगवी जा वारिस ऐं भर पासे जा ॻोठाणा अॼु सुबुह जो वाक़े वारे हंधि गॾु थी विया आहिनि ऐं ट्रक खे रोड ते बीहारे रुकावटूं विझी रोड बंदि करे धरणो हयो वियो आहे। मुगवियुनि जे वारसनि दिलमुराद सालार रहमतुल्लाह मामदानी मीडिया खे ॿुधायो त पुलिस जे चैन ऐं मोबाइलूं मौजूदु हूंदे ॾोयारी रोड ते चढ़ी सरेआम कार्रवाई करे असांजा माण्हू लाहे अगवा करे विया आहिनि। असांजो धरणो तेसीं ताईं जारी रहंदो जेसीं ताईं असांजा माण्हू न मोटंदा। ठीकु आहे बरकत, वॾी महिरबानी अवांजी अपडेट करण लाइ।